सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में मंत्रिमंडल के विस्तार जल्दीये कैल जाए। एकरा में राजद आउ कांग्रेस के विधायक बनतन मंत्री। बिहार में मानसून कमजोर होवे से बिहार के किसान सभे के डीजल अनुदान के साथे 12 घंटा बिजली भेटाए, ई बात कहलन मुख्यमंत्री नीतीश कुमार। 34 गो अग्निशामक वाहन के मुख्यमंत्री नीतीश कुमार हरियर झंडी देखा के कैलन रवाना। कोर्ट कहलक कि ज्ञान वापी परिसर के करावल जाए सर्वे। मलमास मेला में कंवरिया सब राजगीर में भी जुट रहलन हे। राजस्थान गहलोत मंत्रिमंडल के मंत्री राजेंद्र गुढ़ा के गहलोत कैलन बर्खास्त। मणिपुर में 4 गो गुनाहगार के पुलिस पकड़ लेलक। गुनाहगार सभे के घर पर लोग कैलन हमला। सेंटेक्स एकवाएक 888 अंक धड़ाम से नीचे गिर गेल। न रहलन मगही, हिंदी आउ भोजपुरी के कवि रामदास उर्फ घमंडी राम। मुजफ्फरपुर के प्रॉपर्टी डीलर आशुतोष शाही के गोली मार के हत्या कर देवल गेल। ई गोलीकांड में उनकर दुगो बॉडीगार्ड के भी हो गेल मौत। रूस यूक्रेन पर लगतरिये छोड़ रहा है मिसाइल। वैज्ञानिक सभे भूरा रंग के सबला कम गरम तारा के कैलन खोज। इंडोनेशिया के बाजार में अब कुत्ता और बिलाई के मांस न भेटाए। नेपाल में 7.79 लाख इंडियन करेंसी के साथे दूगो भारतीय के कैल गेल गिरफ्तार। गया जी से हावड़ा तक जल्दीए वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन चलावल जाए। गया जी में 23 करोड़ के लागत से बनावल जाए 100 बेड वाला आधुनिक अस्पताल। मणिपुर के घटना के लेके गया जी में भी प्रबुद्ध लोग निकालन कैंडल मार्च। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज के साथे दोसर का टेस्ट मैच में कोहली ठोकलन अपन 76वां शतक। अब सचिन के 100 शतक से 24 शतक दूर है। ब्रेडमैन के कोहली कर लेलन बराबरी। एशेज सीरीज के चौथा टेस्ट में इंग्लैंड के स्थिति मजबूत हो गया है। सात्विक और चिराग के जोड़ी कोरियाई ओपन के अंतिम 4 में जगह बना लेलक। और कुश्ती संघ के चुनाव अब 12 अगस्त के करावल जा सका है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में मानसून इतना कमजोर है कि अबले 41% पानी कम बरसल है। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।